ही कहत नहीं अपना पाहुन जी से। अच्छा कि होली खेले खाती अब की बारी जी जीजा आई ससुर आई हमारा आखिरी गीत। फिर ओकरा बाद अपन गार्जियन सब के आदेश दे काहे के कैसे कि होली खेले खाती अब की बारी जीजा आई ससुर होली खेले खाती अब की बारी जीजा आई ससुरारी होली खेले खाती अब की बारी जीजा आई ससुरारी के फगुआ हमारी साथे मनैती बड़ा अच्छा लगी। कहते कैसे साली सरहद संगे फगुआ मनाली फगुआ मनाली फगुआ मनाली कहते कैसे कि हम ही एगो साली राउर बानी दुलारी साली सरहद संगे फगुआ मनाली हम ही एगो साली राउर बानी दुलारी। कहा तरी कि रउआ चिंता मत करी ए जरा खूब खाना पानी सेवादारी हुई पूरा सेवा। हाँ कहा तरी कैसे खूबे होई राउर सेवादारी जी खूबे होई राउर सेवादारी जीजा आई ससुरारी होली खेले खाती अब की बारी जीजा आई ससुरारी होली खेले खाती अब की बारी जीजा आई ससुरारी होली खेले खाती अब की बारी जीजा आई ससुरारी होली खेले खाती अब की बहुत धन्यवाद। लेकिन यही में बड़ा भाव से एक जने कहत तरी राउर गीत एगो बड़ा हमरा अच्छा लगेला। अच्छा होलिए गाए बड़ा भाव से कहत तरी गा सी हटे न कैलेंडर भैया डी हटे एक लगाई देते ने मन में अनेक प्रकार की उनकर बात लिखत रहे कि नहीं राजा जी देखी रुआ 26 जनवरी बिता दी है सरस्वती पूजा बिता दी है लेकिन अब की होली में रुआ जरूर आई गाँव में बुलावा तरीका देहात के में
काटी बाली बिंदिया कि थोड़ा सा कनेक्शन करे लगी थी मैं नहीं ना ना बहुत अच्छा होलिया में काहे होलिया में काहे आइला राजा जी होलिया में काहे आइला राजा जी होलिया में काहे बड़ा भाव से अनिल भैया जी अरे ना खुश रह बाबू जहाँ रहा एकदम सही भोजपुरी में चहकत रह जा बस सबके आशीर्वाद प्यार आप हेलो और